छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल अनीस जी ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हंव बढ़िया होहू। दे, तो हमन तीजा माने जात हन प्रिंस सन न प्रिंस। बाबू तैयार होत हे, कहाँ हे? बाद में जाबो अइसे कहात हंव, त जल्दी तैयार होत हे, अभी 11, 11:30 होत हे। एदे मोर बैग पैकिंग हो गे संगवारी हो। बैग पैकिंग कर डले हन। प्रिंस तैयार होही, कपड़ा धोहन, सुखाही तहन जाबो। गाड़ी बनवाय ल गे रहेंव, गाड़ी बनवा के आ गे हंव। अब तैयार होबो न जाबो। बेबी नी जात हे, रोवत हे बेबी ह। जाहूँ, बेबी के पेपर हे, ओकरे कारण नी लेगत हंव। तो संगवारी हो, जात हन हमन ह, भाभी नी जात हे तीजा माने ला, भाभी विदा करत हे हमार। लान। कहाँ जात हस, पैसा देना रे। तो चलो से वो ब्लॉग में बने रहू, जाके मिलथन हमन। तो संगवारी हो, एदे मैं पहुँच गेंव तीजा, मोर मइके एदे तीजा माने ला आगेन, एदे काली के ले आगे हे। ले जय जोहार बोल गे। जय जोहार। संगवारी हो, कइसे दिखत हे, काली के आगे हे, बूता के मारे बिचारी ह। तो वीडियो बनात हंव बोलथस। त संगवारी हो, ओदे लइका मन खेले के चालू कर डरे हे। अउ आते ही मैं ह फूल मन ला दिखाना चाहत हूँ आप मन ला, तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, देख सकथो, ये दे, एला कहाँ फेंके हे? तो ये दे मस्त फूल हा, एक नंबर लगत हे, कत्था कलर में हे। और ये वाले बेहतरीन लगत हे, वाकई में हे, स्पेशल लगत हे संगवारी हो। आप मन ला कइसे लगत हे, कमेंट में जरूर बताहू। एक नंबर से ए हा फूले हे, ओकरे कारण एकदम सुंदर दिखत हे ना। ए भी हा फूले रहतिस ना, तहू बन, ए फूले रहिस हे ना, पुरहा दे हे, हो गे हे, मुरझुरा गे हे। पानी डारथस नहीं आंसू? ए दे मस्त दिखत हे संगवारी हो, ए दे तीन ठन हे। का ला वो? राखी बुआ घर ले नानी। चल जय जोहार बोल दे। कोन गाँव के हरस तहू ल बता दे। संगवारी हो। कोन गाँव के हरस? का नाम हे तोर? पंछी तारम। ते कोन गाँव के हरस जी? ले, नी जानत हंव कथे तो लेड़गू हे। अउ देखा दे रे, गरम पानी में झलकइस हे दे संगवारी हो फूल मन। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो। आज मस्त धूप हे संगवारी हो, अउ आते ही मोला एकदम ज्यादा भूख लगत हे। आए के खुशी में मोला भूख नी लगत रहिस मोहला में, त मैं भातेच नी खाए हंव। सुबह नाश्ता कर रहे हंव, पराठा बना रहे। मोरो भात राखेस नहीं नोनी? त मैं अभी खाना खा लेत हंव, त मिलत हंव, बहुत ज्यादा भूख लागिस हे। तो संगवारी हो, हमन ह एदे खेते खेत जावत हन भाजी टोरे ला। हाँ? गिर जाबे कथे। एदे माँ, पूनम, मेहा गुमी भाजी टोरे बर जात हन। अब जाके पता चलही भाजी हावे कि नहीं हे भर्री में ते। धान मन ला देखो, ये दे कितना मस्त। ये खेत के मेड़े मेड़ जात हे ना, साफ हे मस्त मेड़ ह ना। ये दे पानी हे संगवारी हो, ये दे 2-3 दिन के गिरिस ते पानी हरे, नहीं ते पूरा सूखा रहिस होही नमा। तो चलो फिर जाके मिलथन। का करे? ये खेत मन तुकर हे ना रे, घर ले। तो चलो फिर वीडियो में बने रहू संगवारी हो। तो संगवारी हो, देखो नरवा नहाक के जावत हन। तीजा में नरवा नहीं नहाके कथे का माँ? आज तो नहीं हन। नहीं, ए गे में कैसे नहाकूं? संगवारी हो, नहाके के बाद देखो। आदे माँ मन नहाक गयो, मैं तिच कर अटके हूँ। देख सकते इतना पानी में मैं नहाक के आवत हूँ ये दे ले। तो इसने ही नहाके लागथे हमें डरपोकनी। ते दे नहाक गेन संगवारी हो। ये दादा, तो चलो फिर। तो संगवारी हो, हमन भाजी तोड़े बर आ गे हन। ये तोड़त हन, ये मड़िया में गुमी भाजी हे, तेल तोड़े बर आ गे हन। तो बहुत दिन में खाबो त अच्छा लगही। पहली बार ये सीजन के पहली भाजी तोड़े बर आ हन। ये दे गांव तरफ ऐसी भाजी मिल जाथे संगवारी हो। तो ये दे माँ भी तोड़त हे। तो चलो फिर वीडियो में बने रहू। लाइन से टोरबो। तो संगवारी हो, ये दे हम भाजी टोर डरेन। ये दे इतना सारा घर में लेके अच्छा वाला फोटो खींचहूँ ना। ये दे मस्त दिखत हे संगवारी हो, इतना सारा भाजी ह 100 रुपया के होही। ये दे टोरतेच हे, इही ज्यादा टोरे हे। ये दे मड़िया के टोरे हन। मड़िया ह बने नहीं हे, एकर पेज मस्त लगथे। ये दे नरवा, नरवा के तीरे तीरे दे कर पहली नहा लाना मा। तो चलो फिर अब घर चलथन। आजे चले पोंगा लगा रही नहीं हो। ई कर घर नहा लाना हवन हा। दे पूनम हा मुँह कान धोवत हे। एदे माँ नरवा के पानी मस्त संगवारी हो, देखे हन ते नहाल भइसे। चलो फिर चलथन हमन ह अब घर। तो संगवारी हो, इतना सारा भाजी हे, 100 रुपया से ज्यादा के भाजी तोड़े हन। ये दे गाँव मन डहा मिल जथे मस्त। आज करेला घलो खाबो, गुमी भाजी घलो खाबो, टेस्टी टेस्टी। ओए, टेस्टी टेस्टी हो। तो अभी हमन अउ कोठार डहा जाबो संगवारी हो, अउ साग खोजे ला, तो वीडियो में बने रहू कंटिन्यू। हाँ, तो संगवारी हो, हमन हा पापा मन के कोठार खेत डहन आ गे हन। आते ही हमन हा लग गे हन, झपक पड़े हन छीता टोरे बर। देखो ये दे, बड़े बेंदरा हा चढ़ गे छीता। तो छीता तोड़त हन संगवारी हो, अउ खात खात भी आ हन। ये दे पूनम भी तोड़त हे। ओ दे, ओल तोड़ना रे। ओ दे, ये दे बने हे आंसू, ओ दे खोले थे, हाँ अभी। वहाँ पे आओ, ये बड़े वाला। वहाँ पे आंसू दीदी। ये दे कोन आथे? उदी। तोर दाई कते ला टोरथे हो? दाऊ कती। आहा दे कोको बड़े संगवारी हो, यहाँ पे करील के हरण होवत हे, बांस के हरण। ये दे करील तोड़त हन सब्जी बर, मस्त। हाँ, इतना तो बहुत सारा है माँ। काली रांधबे? रमकलिया हे, नीला। ओ दिन। हम मन खाबो। त ओ देख, ठऊ हे। छोटे होही तेल तोड़ना। ओ रांध दे रे, बड़े बाढ़ी। ये दे घर में बांस रहे के यही फायदा है संगवारी हो, जंगल जाल नी लगे, जब मन करे तब करील आए रथे त तोड़ ले अउ खा ले। ओला रहन दे, इतना हो जाही, इतना हो जाही। वाह, बड़े बड़े हे, बीच में तब बड़े हे निकलही। चलो। ते दे म करेला फरे होही काकी के देखे ला आथन संगवारी हो। ये दे बहुत सही में हे पूनम, लेकिन पक गे हे। ये दे, ये दे हावे, ये दे करेला संगवारी हो, देख सकथो। तोड़त हों मैं करेला। संगवारी हो, देखो मैं करेला तोड़त हूँ, इतना सारा तोड़ डले हूँ। ऊपर में अब होही, लेकिन पहुँचही नहीं, दिखत नहीं है डारा पाना में। पूरा पक के ना गिर गई। फोटो घला फूटे रही नहीं वो। ये पूरा पक पक के ना है हो गई करेला मन हा। कोन तो टोर टोर के ले इसने फुटू मन ला। हाँ, तोड़ा। ये रे छीता अउ करेला। चलो, ये देख, मस्त है। का करेला? चलो। चल ना, दिन भर मोबाइल देखत हस। चल ना। त त संगवारी हो, एदे भिंडी तोड़े बर आ गे हन बाड़ी में। गलका मन तो पूरा खतम हो गे हे। एदे चुरचुटिया मन हे, तोड़ही, माँ ह तोड़त हे भिंडी। नोनी का तोड़त हे? त संगवारी हो, चल तोड़ लेथन चुरचुटिया ला, भिंडी ला। हाँ, दे नोनी कइसे करत हे। और वीडियो भी बहुत लंबा हो जाही संगवारी हो। वीडियो कइसे लगिस हे? वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट और नवा संगवारी मन सब्सक्राइब कर देहू। और आगे के नेक्स्ट ब्लॉग आप मन ला तीजा के ब्लॉग देखे ल मिलही संगवारी हो। तो मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, जरूर सब्सक्राइब कर दहू और बेल आइकन ला भी, घंटी रथे ओला दबा दहू, जैसे कि मोर वीडियो डलही नोटिफिकेशन आप मन तक मिल जाही। तो चलो फिर वीडियो ले एंड करथन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।